घूम ले जा यही से कहला कि वो बुजुर्ग के गोड़ ला के चले के चाहिए हो ना तो चलो तो जाए ऐसे ही अरे अरे जी कुछ करी जाजी देखिए यहाँ के अरे अरे गाड़ी बोला ना रे बाबू तू कहां ताको करे रे मत गोड़िया तो हम जो हते भाई अब अमर में देखिए वो गाड़िया टेम्पो को बैठल बा अरे दादा हां देखो पहचान ली तबे बुढ़िया ठीक रही का जाने मम्मी जी कहाँ चल गए कबे कनिया कि खा लीजिए तो का जाने केने निकल जानी काम धंधा से फुर्सते नहीं खे आई जे चार तीनों जानी बाड़ी जाता अपना आपके दाजा इसकी कोयले रहते जा बताओ मम्मी जी से कुछ एक जानी के बहुए लेकिन हमारा से काहे ऐसे करते जा हमारा कुछ बुझाते नहीं खे ए छोटको छोटको ए जे बाड़ू का हो देखो ना गोबर पने क कई बाल्टी धो दिया तने जा बड़ा जी थाक गल हो तो काहे खातिर करे जाता नहीं है ना करब त के करी हो देख तड़ू बड़की बिया तो मुहे गाड़ फुल रहत टे मछली के उहे हाल बा तीसरी के उहे हाल बा सोचनी ना तो आई तो तनी सुख मिली तो बड़की आवते तो घर फोड़ दिहलस अब का करम मम्मी जी जाए दे जौन भइल तौन भइल अब टेंशन का लेब के हम बानी ना रहुआ के करे खातिर हम नहीं की ना छोड़ले ओही के तो टेंशन बा तो तीनों का तीन किस्म का भइली सन चौथ का कहीं तू है मत हो जा आय बताओ काहे रहुआ सोचत रही नाई होखे के रही तो पहले ही हो गई राती इतना दिन तकती ना ठीक बा ना जैसा नौकर जानी के संस्कार मिलल बा वैसा ना करी जा हमार माई बाबू नहीं के कहले कि सास ससुर के अपन खदेर दीह जाना तड़ू तार चाची कहत रही ना तो तार बड़की तो उहे कैलाश दोनों के बिगाड़ दिहलस देखिए कहीं छोटा देखी मम्मी जी कहे के तना लेकिन कहत नहीं बिगड़ले दीदी जी ना मुंह में अंगूरी लगा के नहीं क्यों जानी के बिगड़ले एकल जानी खुद बिगड़ल बैठे जाना नहीं ना तो कोई कहला से थोड़े बिगड़ जाला तो वह कहत ये सोचता नहीं तो कहीं तू है देखो कतनो कोई कुछ कही फुसलावला बहलावला में बिगड़ला में मत यह कनिया ना तो जान लो नु तोहरे से गुआर से बाटे जान लो मम्मी जी रवा चिंता ना करी हम रवा के कभी ना छोड़ बड़ी हमर जगह सही भइल बेटी तने हम इतना कहत नहीं हम 4 गो पोतो है सनो तो हमर घर स्वर्ग से बढ़िया बना के रखिया सन बाकी नो 3 गो अइला के बाद में घर फुट गए तो चौथ के हमर तकाताते कने की फोन कइले रही वहां के कहत रहनी कि जाई अपना खातिर चंपरा सवा ले आई चंपरा सवा खत्म हो गइल बानुआ आ दरदियो के दवाइयो खत्म हो गइल ठेउ हां होई त बात सही कहते बड़ू जात हनी कनी बाबा ठीक बाटे ना हां ठीक बाबा कह दे तनी खाना ना सह टाइम हमसे खइले करी अरे उ खालन रउआ अपन चिंता करी उनकर का ले बानी पैसा भेजे के मन केनु करत ले आइती मां कुछ खाए के मन नहीं के करत मम्मी कनिया की पैसा भेजले 10,000 लिया चली हमरो के निकाल के दे देता इन रउआ के पैसा बा देख छोटकी तर से एगो बात बतावत हनी ओहनी के ना लूर सहूर मत सीखिए ठीक ना ना तो तोरे से एगो उम्मीद बाटे ठीक ना एगो घर हमर बढ़िया से चलो आज सबन के लेके मिलजुल के रहिए आ हम जात हनी अपन घर बर्तन कुलोरिया ला आ खा पी लिया सबसे करे ठीक ना जात हनी ठीक है कहता नहीं मम्मी जो आई ना तो कनी के लू रन सीख हम तो घरों ना चली आई हो के कहम नु कि कनी के तो दुगो बिगड़ले बैसन इहो बिगड़ गए अभी ले इनकर कंपनी में से छुट्टिए ना मिलल फोन ना कइलन हेलो गोड़ लागतनी जी फोनवा कहाँ रखले रही हाँ आ कहले हनी कि मिलल हम काले पैसा बा तो जब सैलरी मिलिए गइल तो हमरा खाता में डाल दे हम माई के खाता में मत डालम काहे ना कहे जी आए वो बूढ़ी कुछ सोचा ताड़ी कि पतोहिया पे का पहने लिसन का और लिसन का खा लिसन हमनी के बाल बच्चा नहीं खान रौरा ना चुपे रही खाली माई के बात सुनत नहीं मेहर के कान दोसरा भतर लगे हम जाई सुनावे खातिर झझुआ के बोली ना तो बोली ना कि कहत या ऐसे वैसे हां त मजदूरी है जे आई करम आखियाई कम से कम आखियाई करम ना हमरा का हो छोटको खाता में जितना के कराले बड़ा यार आके बतिया बतड़ हो ठीक बाजी बाद में करम उहे कहन के gara से बतियावे जाम जी आ देखबू यही पर कहब त 4 गो लोग कहत आवे कि फलाना को पतो या होइसे कहतड़ी से होइसे कहतड़ी से जाके चबोकन वो की घरे बुढ़िया कहले बिया आ कि दून तीनों का तीन अपनी अपनी खाता में पैसा मंगा के रखतड़ी से 1 रुपया हमरा के दवाई बीरो के नहीं खिसा देत मन त इहे करत कि गटई दबा के मुआ दे
दोनों तीनों गोतिनिया सब खराब ऐसन हवाइल भी न खिलवड़िया नीमन छोटकी आइल भी है ना एकदम घी के रोटी डुबा के खियावती है। हाँ तो जाइए दिन ठीक बा ना जितना धधाइल बड़ी उनका धधाइल उहे उतारी ठीक बा रोज तेल पोल के फरौटा खियावल जाता हो दादा हमारी इहे पतो सुघर आइल भी हमार जान मान करतिया ना लाते से एक दिन मरलो सा गइली त जाय दी घाटे तक सुघरइए हमनी का ना सब कहत करावेला रहलिए। हमनी के बेकार बन जा कैसनो बन जा त अपन धकरा खातिर निमने ना बात हमनी के तो जानो निकाल के रख देवे के बूढ़ी किया के ना त ना कहिया कि हमारी खातिर कुछ कइले बाड़ी स त ठीक बा जे पेड़ पर चढ़ेला ना एक दिन ढिमलइबो करेला काल जान तनी काल दूध पिए के मन रहे हमारा कहनी के तनी दे दी दूधवा त कहतनी कि छोटकी पतोहिया ना पी तो हनी के पीछे बिसन बताई हमर देखो तनी कि हम बीमार नियन जीव भरता कैसे काहे शरीर बा टेंशन लेता रू पियावे द खियावे द तनी पहलवान हो जाई तबे ना उलाट पलट के मारी उनका के सबसे बड़की दीदी ठीक करी ना जाननी हमनी के चुपचाप बोल के आप पटुआ जाई ना जा उहे के ठीक हम करी ना एबार अपना मरद के धमकी दे देनी भर रात फोन से बतियनी जा। आ कहनी ह कि ये कहू रुपया उनका खाता में भेज दे हला ताकि त माई के लेके रहिए ना त हमरे के लेके रहिए। हां ये जी उहे तो हम बच्चा ना। करत रही जी रोज रोज के यहाँ के तमाशा बना के रखले बानी हमके बाल बच्चा के ना सोचल मान लो कि कतनो देतन जे नामे निशान नहीं खेत नाहिए देख के ना खराब हमनी करे कि हमनो का लोग लइका बा पढ़ाई लिखाई बर बेमार कपड़ा लता सब कुछ देख के ना चले के बा हो जा तनी हम तनी ना कुछ कामो रहे वो कर ली जा जा कल जा कनी के चल के बजारिया चोड़िया लेवे कहत रहू चल ई ले तो बड़बे कल बाटे देखो तनी दू को लगैले बानी तू हो त लागत कि मुंह अबू त पैसा लेके तो जाई का करी जी वही में बुढ़ियो के देवे के बा ना घर के खर्चे चलावे के बा तो बचाइए के ना करम कौन के किलो करी के रुकी आवत गुर फेकन की घरवा से दूधवा लेके आवता नहीं 1 किलो ठीक ना ठीक बा। आ जोरा ना बताइए जा माती हो ठीक बा जल्दी लेके आई बाप रे बाप बुढ़िया इतना ततराइल बड़ी उठते सुतते कने या छोटा को पत्तो बुझाता कि शमशान घाटो पर बेटा हुआ ना उनका के कांधी पोला के ले जियसन पत्तो ही छोटा की ले जाई अगर आइल बड़ी ऐसे त पानी मांगत रही हम दम कान बहिरा पीठ गहनी क के बैठले रह गेल हई उठबो ना कइल हनी उठैला नहीं लइका लेके घर का में हो चल का करतो काय खाए पिए के रहो के नहीं का चिंता अरे खाई पिए के चिंते नहीं के काम बो के कमावा छोड़ दही का छोटा की पत्तो के साड़ी पर साड़ी खरीदा ताटे अरे वही फाटल जींस पहन के चलत तनी कहीं अपन माई से खेत सब रह के का होई जइहन त मर के लेके जइहन का तो का कहीं माइल बतिया हमार बुझाते नहीं कि का हम ओकर से कौन बतिया सुनती है वो के ओकर से कहीं हम सुनत नहीं त एक दिन केहू ना दी सब बतिये उनकर सुनाई दे दी जन्नी हाँ घर में ऐसे करा जाला जी जितना बुढ़िया कर तड़ी हाँ 4 गो पत्तो हो बैसन तनियो से गम तड़ी कि हमार 4 गो पत्तो हो बैसन एगो के हाथ पर आ सबन के लात एगो बात सुनी हां कह महटियाई मत गुप्ता धाम जाए के बाटे ठीक बा हमरा के लेके चली घुमाई अगर एगो बा हो सुनीला भाई अपन मेहरानू के ले जाके गुप्ता धाम बोल बम कहां नहीं के घुमावत सिरात आवता हमरा के सिरात में ले चली हमरा जल ढारे के बा मन तो वो घुमावे के लिए तो हम तारा घुमा ही के लेके जाई देखो तो एगो हाथ में पैसा कौड़ी नहीं के काहे नहीं के पैसा बोलम ना महतारी भी तना कैसे रही पैसा जी बोलम तब न पॉकेट भरा रही हां ये जे बेटा बाबा सन की बोल बोल के अपन माई से पॉकेट दम गिल कइले रहत वसन और मुष्टि पियाई रहत रा पॉकेट में तो माई संगे झगड़ा करे जाई बात बोले जाई ओकरा के महतारी न बिया कतनो बिया तो का करीहन बुढ़िया पैसा बा का करीहन ओकरा के दीहन ओकरा बैंक खोलवाईहन ओकरा नाम से सब कोई त खाता खोलवाएला तो ओकरा नाम से बैंक खोलवाईहन आ तो का करी हम बताओ तुम ओकर से हम कहते बहन तो सुनते नहीं के बतिया कहती है कि तोहनी के रोज रोज पैसे कौड़ी घट रहत हुए का जान हमारे नसीबे के जन कैसन भगवान कवना कलम से विधाता लिखले रहन कि ऐसन घर में हमें आ गईनी तो काहे ना चल गेलू दूसरा घर में ऐसा घर में आ गेलू नसीब में लिखल रहे तो इतना कहत कहल खोब दम आंखें तुरंत खोब दम फूट जाई हां हाँ। कहत नी नु जेतना बतिया बोलत नी उतना चुपचाप सुन के जगह में रहे के बाटे आ जाके ओने माई से कहे के बाटे तो माई ले जाके कहत नहीं माई क्या कहती है तब ना हम पूछम ओकरा से बड़का भैया फोन कइले रहन क्या कहता हूँ का जान बुढ़िया के जन का बोलत रहन बुढ़िया टुटुना पसार के रोवत रहे बैठ के ठीक बा मरद हमरा के तैयारी करी हमरा के जाए खाती जाई होने पैसा वैसा ले आई हम अपन साड़ी उड़ी खरीदी या ब्लाउज सिया में तनी लेट होला जानते बानी कि हमनी के गांव देहात में बानी सिया में तनी देरी करे हाँ तो ठीक है बा हम जाती तब तैयारी करती तहरा के ना ठीक बा जाइए के मनबू हां काहे ना जाई घुमाही खातिर आदमी जिंदगी 4 दिन के बाटे मरिहन तक आदमी धन दौलत लेके जाई ना, हां ना। दिन रात तक कुरकुराहट में बैबे कइले बानी हाँ। हां जितने आदमी नइखन बोलत उतने बुढ़िया नाक में अंगुरी करवइले रहती है आई हो दादा हमर पतो नहीं किसन करता इतना मोटा मोटा जंग ले लेबे मिसत त हई दिन हमारे आ गई आ तब कहत कि मिसते नहीं हाँ तब का इतना तू कहत तो बातें तहर तब तहर हाथ करिए रहत हुए इतना कर तू तब ना पे जाई ना हां जाए तो जाइए के मनबू ठीक है बा बताव कबे फोन कइला ह त कहत नहीं आइते बानी 5-10 मिनट है मरद के 5-10 मिनट पूरे कबो जिंदगी में ना होला अतना दिमाग जरत ना कि का कहे के
हाय किस्मते फूटल रहे कि इनका ले बियाह शादी हो गई एकदम से ने घर में जब से पैर रखनी ना तब से हमर रोवते जिंदगी कट गई कबो सुख के रोटी जनबे ना कोई लय धर बेचैन रहो छेमी आटा मटर खाती नो खा आराम से धर हम तो एकरा खातिर बेचैन रही तू केकरा खातिर बेचैन रह हाँ। आई कौना आजी माई से बतियावत रह कितना लेट हो गइल हो अरे जॉब कार्ड बनावे लोगनी है आई रहो से मुखिया जी के दुआर तो जन बेटा जी छिनार उनका मार के फाड़ दे करे जाबे जनतो नहीं खी हमरा के ठीक ना पहले रहे ना कि हमरा के छोड़ के तू घर से बाहर ही ना निकलत रहा है अब कौन आजी माई तोरा पसंद आ गइल बिया हो कि 24 घंटा ओई के लेके सटल रहत रह माने का करी हतना ठाट बाट में का करे गइल रह लेके चटत रही का दिमाग एकदम से ना खराब हो गइल बटे लेके अपना माई के दे दा बना के खा ले से मोटा जन से औरी कतनो खा तड़ी ना तो पेट में एकदम से चूहे लोटिया लगा बा खटन ते फोड़ फाड़ दे बाई माइल बाड़ के ना अनेरे मने ने कर मार अपने माई के जाके कह कि घर माइल बाड़ू तो का तू बली हमरा तो तोरा बोका को का देखली से एथी देखली से ए जे मर्द बन सके मेहरारू के बाप रे बाप कपारे पे बैठल रहत न जतनी कहतड़ी से ओतने करत न स एगो हमार मर्द ना लायक निकल गइल एकदम नतिया का बेटा तो माने हम का ना कोनी बता तो का ना कोनी ना दुकाने पर से कॉलेज होई सामान लेबे कोनी फ्राई तरह किन के लेबे कोनी तो का हम लेके आई माने अब मुड़ी काई लेके आई तोरा खाती का है जे मर्द बन सके बनी मेहरारू के कहां ना घुमा दिया न गंगा सागर मेला नहीं खेला सिरक के हमरा के ना घुमा सकेला एक वाला तार मुंह में से निकलल ह कि चलो हम घुमा देई ठीक बा अभी हाथ सकेत में रुगम पैसा के व्यवस्था करम व्यवस्था करके चली हो जब हम जब कहीं कहब तब ई मर्द कहे कि हाथ सकेत बाटे कहिए तारा भी पैसा रहेला कोनो बात में माई के गाड़ी मत जन समझे जाएगा माई से समझ हमारा माई की गाड़ी उधर हमारा तो पारा करो हमार तो बस चलित न तो उनके जहर पिया के मुआइए देती ठीक बात ना जियल दुसवार बुढ़िया कोइले भी जाके ये टोला से वो टोला ले एकदम से नाम हंसवाई कोइले बड़ी दोनों टाइम उनका के तेल लगाए तब हम ठीक रहब नहीं तो खराब बनी तो के कहत तेल लगा के हैं तो तेलवा मत लगा तो हम तो सब घरवा के नियम जानते बनी हम यही से तो भोगत ताड़ी यही से बुढ़ाऊ छोड़ के चल गई ना हम तो चाहते नहीं कि पीछे से इहो चल जा शमशान घाटे आ कि घर में अशांति बात शांति बन जा समय आई तो सब कोई दिन चली जाई घबरा लो मत ये जे घर में दू भाव होता देखे मोबाइल भी है बोला कहता कि का डुमराम महाराज के नाते नहीं कि का है एगो के लात पर एगो के हाथ पर लेहल जाता बाप रे बाप काजू बादाम दही दूध कुल आके पियावल जाता खियावल जाता काहे हमन का घोड़ा पर से उठा के आइल जाके भगवा पर हुआ है जी हमनी के थी में से जन्म भइल बेटा में से जन्म भइल बा हमनी के यही से दुबा होता आ तू बड़े तो हमरे पगार मा तड़े काहे ना करई तो हम मन का करी माने मतारी ही हो जानते बड़े के हम कुछ बोलबो करम तो लागी टुपना छुआवे कैसे रात मुर्गा बनैले रही त आप कहत नहीं कि तनी एक ही पीसा वाले जाके माई के दे दे हां ढेर माई वाला भइल बनी अरे पागल है सब ना मुंह पर चिकन आइम तो मतरियो कहि कि बेटा हमारा पक्ष में नहीं के आ देखो को के जन्मावल है हमरा से दूर भागल चल जात आ तू दूसरा घर का हो दूसरा के जन्माल तू बोलबू तो ठीक लगी हमरा से मत बोलाओ तू तारा पीछे सब बात नहीं तू आगे के कूद तो तू मीठ बनबा हम तीत बनी तारा के तोरा को हां बोलते त तू चार गो बोल कैसन माई कहां के माई हो कि जौन अपने बेटा के बुझबे ना करे कुछ हु आ एगो के पैदा कइले है औरी कुल के डाउनलोड कइले है का कि दर्द नहीं खेबो ओहे नु बतिया बा का है हम माई के बोलिए तू ना बोलबा आज तोहरो बोले के गाड़ी को स्कूल देवे के बेटे हो अरे तारा माई के दा चपलवा उठा के मारब का पर अपन तो जान मैं ज्ञान तोर खुल जाई भेलो कबेले माई हां कहत कि हमरा माई पे मत जा नहीं तो हमसे बुरा कोई हुक्म ना करे ठीक ना तना को सेट कर लई देखत ना रही का देले रहे तार बाप आई थी और ये आलू दम घट गए बिया में अजी रउआ में है ना मारब हाय खइला से बेसी हो गइल रहे जी फिर रात हो गइल रहे आदमी ढोढ़ के खाना ले गइल भिख मांगा कहतनी ना त पहले अपन घरवा झाकी ना ओकर बाद हमरा घरवा झाकब ज्यादा जबान मत तोड़ा तो समझ दिमाग हमारा माई तो अभी जाने तो नहीं कहता ई हाल बटे माई जे जाने लगी तो कपार पर लेकर रवा ढोइती ठीक ना आ एगो बात कान खोल कर रवा सुन ले कि गंगा सागर हमरा के ले चल के घुमाई ठीक है गोड़िया से जाके पैसा मांग के लेके आई आ नहीं तो हमसे बुरा कोई होखबो ना कर का गंगा सागर घूमबे नो हां घूम तो ठीक बात ना चिलो मत तो अभी देख मार तुम चला उला के तो फाट का पारा जान जाई है एक तो अपने ले भूखे प्यासे इने पूछे खइबा कि ना खइबा का है माई के बेटा हुआ ना माई ना पूछला से पानी के आए खइका के खुद धाम घूमे खातिर बेचन में जाना घूम कौन भतारिया रे बैठल बता दिमाग हमार मत कर लइता बे जाइब आए तो कहत हम दूसर भतार रख लें देरियो ना लगी हमरा एक गिलास पानी नहीं खे दिया थे अनु का भतार रख ले जो ना रख ले जो रख ले जो ये तो चाहते बाऊ सो माने गुप्ता धमका को जीबो जा काहे ना नजर बाऊ जीबो जा घर के देवता पूजा भगवान के दर्शन करे जाए घूमे जाए तो जे के 9 लड़ावे जाए हम हाय भगवान के पानी जे जैसे पहले रहेला ना वैसन सोचेला ठीक बटे यही बार लेके चलन त का पार फोड़ दे जन तो नहीं खा हमरा के दम एकदम बंस का हो गइल बाड़े कही है
सुतल बा जा खा खा के ई ना तो छेमी बाटे एकरा के तनी की याद ही ई सोचा त शांत बूढ़ी आई त बुढ़िया करबे करी अरे तो अगलवा सुती त पछिलवा सुतबे करी आय आगे तो उ नु घर बिगड़लस हैं छोटकी करत करत कतना करती अब हम देखत अरे माई। तू सही में तोरा इतना सुधरी ना आइला वही वाला रतियू आइला मेहर के पछ लेके हम जानत नहीं तू मेहर के बारे में बतियैब तो बताओ तू काहे के मरले बड़ी ओकरा के रोवती है उ कहले ना माई तनी देना 500 रुपया तनी घुमावे ले जाए के रे कहत रहे मौगी जाए के कमा के देले बड़े ई बता तो मन तो कमा के नहीं दे तो तोरे से ना मांगा महतारी तू ही ना बड़ी कमा कमा के तो लियावत रे बबुआ तो दे देते रे मेहर के एको बार तो पूछत नहीं घसता हाँ रे माई घर के कैसे खर्चा चलता कैसे पानी चलता बताऊ एक वाली पूछा था दूध के पैसा दिया तो ना दिया अच्छा ई बताओ तो ओकरा से चुप के हम तोरा के दी ना कि पैसा ना दी ना कहीं ना कि ओकरा के जानकारी मत होके तब वो तोरा संग धीरे से आके मांगी ना तू लागेली कएगो ना तू बहाना बनावे लागेली बहाना नहीं बना मान ले बबुआ छोटका बाटे भाई ना पैसा देता तो ओकर खर्च उहो तक काल दिन हमारे से खोजी तो हाँ घर में हमारे तो बाल बच्चा पैदा भइल लिखे माई हमार पैसा का होता है अच्छा याद माई दे महतारी है तू ही ना बड़ी माई एगो हाँ बताओ तो तोरे से ना हम मांगे जाए दे तनी घुमावे के कहत रहे तनी की दे तो तनी समझाइयो दे तो घर के कुल काम धाम करे के बाटे तनी घरों के देखे ताके के बाटे हाँ। बता तू ही तो खाली मुंह फुलाइले रहत ऐसन एक दूसरे पर तानत ऐसन हाँ हाँ बताओ तू ही अब तो बताओ धान बेच अब तबे ना तो कोई ना तो पैसा ये तर कहाँ से हमार भी बता जा तैसे ना उ होनी के तू हे देखा इसकी कहती है कि हमर को घुमावे के लिए के चली तो बताओ कि ना ले जी तो का कही तोरे के उल्टे बात बोले लगी एगो तू ही नहीं खस न बबुआ तो तोरा के हम पैसा दे मान ले तोरा के दे हवाई वो बड़को तू हो कही तो हमरो को दे छोटका तू ये कोनो बाटे बताओ कहाँ से तू दे हमारा के दे बाद में कह दे ए मई बोलो छड़ छेनी का हां हाँ 6 महीने छेलब तू को कोइला हो कहबे के आइल बानी कोने भाई बात है हाँ बोलो तोहरो बतिया सुनिए ली इनका तो बतिया सुनते बन तोहरो बतिया सुन ली हैं कोने की जाता है सटोलो में के तो मम्मी कहती है कि हम जाई ये गंगा सागर का हाला हो हां गंगा सागर हां ओ भाई सर हां सिरतिया मेला देख तो सोच तनी बात कुछ माल पानी दे हमारे भी हाथ सफेद दे घरी काहे पैसा भी होनी पीछे मिला रहा अगर ले काम करे तो पैसा में का भइल है ये बता पैसा मिल रहा है तो ओकरा जॉब कार्ड बनवाएनी आ तोरो पेंशन बनवावे के देले बानी तुम पैसा ना लगेला में पैसा लागेला बबुआ मान ले 4 गो परिवार बैठ तो पैसा ना लगेला बताओ तू ही मान ले छोटका देता ओकरे से खर्चा चलत है पैसा ए मई देखो अब इतना इतनी मत कर तोनी के दोनों के एक ही साथे जाएगा पारा पारी ना जी बस हां 12 पानी मान जाए एक घर के मान जाए 12 पानी तो बुला दी तो दिक्कत हो जाई हां ये ठीक नु ये ना कहला का है हो हाँ हो गेल हटू तनी हेन साइड में हट भवा भी ना था तनी साइड बैठा रहा ने बढ़ जा बोला हाँ का छटकी बोल हाँ हो देखत नहीं खूब है के पैसा मांगा तो लाज ला तो दोनों गड़ा के दोनों के मेहर जे आज के कोनो के सास ले मांगो तनी जा इलाज लगी मतारी से मांगो तनी जा रउल लोग के गलती बा ठीक बा मम्मी जी के ला के देते नहीं खीदा तो मम्मी जी कहां ले दी ह अच्छा हमनी के गलती बा तार चलती चलता भैया जी काहे रउआ ऐसे बतिया हाँ तो कह तू गलती बा आए तो मैं एमे केवा के काहे ना उठा तारू देख बबुआ मान ले तो करते मर देता तू कहती है कौन खराब करती है तोनी के देला देता सन तबे नु कही तो निकोलाई तो तोनी के दे हमनी के माई तो कुछ ना दिले ये नो ना माई के कहीं उहे करेला चलो जब उहे काहे से कहत रे ई बता हां वो तोनी के कहत सन जाए के ना हां तो ठीक बैठे तोनी के अपन अपन मेहरानू के बुलावा सन हां ठीक बा ना आ छोटा कियो भी एकर त मर्द देखे ना तो तोनियो के फर्ज बनता एकरो के लेके घुमावल हैं ठीक है बुलाओ त जानी तो बुला ले एहनियो के लेके जो हम पैसा लिया के दे ए हमर परी अरे परी क्या कहले बड़ा परी से सुनिया स आवा हो का किला तनी जी अरे बाप रे बाप देखो का जी बैठा हो कनी काला जाइल बड़ बैठ शुभ काम है इतना देरी को के आवत रू तार बुझाता है का बहन का पंचायती होता यहाँ माई देती है पैसा चलल जाओ और का पंचायत के करे के बा में चल हम तैयार बटले बनी दे मैं दे निकल तेरी आए के बात नहीं खे ए जा बात बटे जो ई तो छोटे कियो तो हम लोग के साथे जाई
अब माने कि अब ऊ का पीछा वाला लागल करे जाई जी रहुआ तो ऐसन बात करी ना कि दिमाग के आ उ ना जाई आ एगो समझलियो भी है उ कहां भी है ओकरा के बड़ा हो कर लीन जा हमर मरद ने के हमरा के कोई पूछई होला अरे तोहरे के पूछत रहनी उ कहां भी है ए मैं सुन बॉडी बोला तनी जान जाई कौन सी बोला तनी तू छोट हो के जमा लाड़ा तू तनी भी कहत त मैंने छोट भाई त कहा सब कोई से दब के रही सब कोई के कमी नहीं खाते हमार औरत नहीं खे कमात ना अरे छोड़ा जा हर बात सुना जा चार जनी सब कोई ले दब के ना सब कोई ले चढ़ के रही आ सुना कहनी ना भसुर है भसुर लेखा रही ठीक है ना ससुर बने के कोशिश मत कर जब भावा के लाजे नहीं के भसुर भी तो भसुर के कैसे लाजे देखी दीदी नहीं बोला अरे बाप रे अरे का बताई ना रउए को मार के तरह तेरा फटर फटर पहले बोलत या कबे कबे ये बात तू करत बना का करो जहां दी जन्नी भावना दिन सब कपार पे चढ़ैले बना हर फोरनी सब बुझाई अरे रुका हो तहर मंगियो फोरत तहर मंगियो फोरत नहीं हो रुका बोल बताई ना रउआ सब गली में नाचे चला देंगे तो ओकर कौन ना हमरा सुनी ना जरा के त कह देलू कि कपार फोरत अड़ुआ घर फोरले बाड़ू त तू हमनी के चार गो के फोरत नहीं जा तू अकेले हो के सास के महले बाड़ू अरे चुप रह सब अपने में एक दूसरे के भास करता सन तोनी के अपन तैयारी करे सन तू जो अपन तैयारी करके तोनी के जासन सब घूम घाम के आओ सन पैसा के जुगाड़ करके देते नहीं हाउ जाई त हम जाई ना हम आउ ना जाई कैसे कि जब घर में बोले चली नहीं के बहरी कौन आदमी मुंह लेके कहन के चीज खोला खइबी अरे चलो भौजी को दर्शन कर ले अब जा ओकर मोरा दिखे तू ना जी हसन दुनो गड़ी बाद में रउआ लेके चल जाबे घुमा दे ठीक बटे ना हमनी के तीनों जानी चल जाई अंदर से टीप टप बाहर से झोपड़ी उहे हमरा घर में रीति रिवाज बाटे नागिन बनत डसत ई जइहन त हम जइबे ना करम हां हमारे खातिर त चारों जना न बराबर बड़ा जा बछड़ा बता जा रे बाप ऐसे कैसे चारों जना बराबर बानी छोटी हमरा खातिर झगड़ा रउआ मत करी हम ना जाई तू ना जीबू त हनी अपना जी हसन हमरा भी पैसा नहीं खे बात तो चारों खातिर दे हम ना त कोनो के ना दे हम ठीक ना ना दे तो धान बेचाई छोड़ दी मम्मी जी हम ना जाई जय दी दीदी लोग के हां बस तन सहूर सीखा सन तीनों घोड़ी देखा सन कितना अपन बड़प्पन दिखावती है अब वो हमरा का बुद्धि सिखैली है बतावा सन तो हनी के चलते उ अपन से अपना सुख हर चीज अपन से तू कर दिहलस ताकि हम ना जाई आ तनी के लाज नहीं खेला तनी के दोनों घोड़ा के लाज के तीनों के नहीं के लाज लगता है लाज कैसन लाज त पियाज में रहेला जैसन करनी वैसन भरनी जैसन करी वैसन न भाई चली जी चलेगा हमनी के अपन घूमे हां चलो जाए जी एक लेके चल जल्दी हम तैयार होतन सीख ले लो अभी से सीख कबू के बेटवन में दोष बा आपन लू सिखारा मातारी हो जानी तरह का माकरी बात कहता होता नहीं हम चार को कहत नहीं जाए के साथे त कहत सन लूर सीख बाहरे बेटा ऐसन बेटा कोई के मत मिले हे भगवान जी चार गो बेटा पैदा करत उहे हलिया एगो बेटा करत उहे हलिया चारों में से क्यों ये बोलत महतारी एक खराब महतारी हो के चार गो के पोस पाल के बोड़ कर देती सर एगो महतारी के पेट पहाड़ हो जाता चाहे बोली एगो निखे साहत चल कोनो बात ना हई हाथ काटा तो उहे दर दिया आ अंगुरिया काटा तो उहे दर दिया चाउर फटक के धो दी का जाने क्वेश्चन करे में चाउर ठीक बा माई रख तनी तनी काम करे के बा ना सुन के करे में तनी ठीक बा रख हां करम बाद में बैठ बैठ ठीक बा मम्मी फोन कइले बिया का सोच समझे ठीक बा नु मम्मी के हां ठीक बिया मम्मी जी तनी सा अब गिरल बिया ओही घर ले नाही छोटा वाला लाग गइल बा त बहुत दुखाता आ तनी ठंडा पाला से जान दरू तन दरदियो करेला का कार वो मने करे लागी ना चल गोली जाता तक देख के चैनो नहीं के मिलत करम नु हम का में हमरा के खाली बता दी कि का बनी कनी खिसियाई लिखू ना ना मम्मी जी ऐसन कोनो बात नहीं कि हम का नहीं उनके चार गोड़ा तू तीनों गोइली सने से कनी जाय दियो को जानी कि मम्मी जी तने बुद्धि बा तो का करम आखिर हमनिए के न परिवार है जो हमनिए के लेके चले के पड़ी एगो जननी तहार विचार आ एगो हनी के विचार बताओ कैसे गोइली सन उठ के आए तारा के लिया के घर स्टेशन तो तन तू घूम फिर ले रहतु ना आए जाय दी मम्मियों के दुख हमरा नहीं खे मान तनी के आज ओकन जानी के दिल में कुछ हो को हम नहीं खाती लेकिन मान तनी ओकन जानी के दिन कबो ना कबो एथुए होई समझ में आइए जाय के हां छोटकी गोतिनिया गलत बिया की रहुआ ओए त कनी बबुआ आई ना तो घूमे चल जी हतु हां चल जाए आई बबुआ त अच्छा कनिया की मटारा के दलिया भात बना दी ना चोखा और बना दू आदमी बना बुझाते नहीं कि मम्मी का बनाई ई त बात सही गो तनी जाएगा कोई सुनो रली सन त घर में रली सन त तनी बुझात रहल घर में बाइस तनी चल बिसन त निको नहीं खेलागत हो कनिया जान जी तनी मान लो बोलते ठोलत रही सन त का हटे उनके रहनिया सन हो दी मम्मी रउआ झूठ मूठ के टेंशन मत लिया ई असही बीपी हाई रहता एकदम दिमाग खराब हो जाता टेंशन नहीं रउआ टेंशन मत ली सब ठीक हो जाई परिवार के करे में नो कुछ ना रहोला
एक भी बता रहेला तो खड़खड़ाइबे ना हम करी तो यह कहे नहीं तो हे भगवान जी हमारे जगह सब पतो ही अगर मिलजुल के रहे लगे सुनो तो हम गंगा सागर नहा ले हमार घर स्वर्ग बन जाए जानलू का टेंशन कइले रही ना रउआ रउआ के का बना दी रोटी खाइब ना माना कइले बसन डॉक्टर और रउआ के भात खाए के तबो रउआ खा लेतानी अच्छा तो रोटी तब दो बना दी जान तो भात खोला बिना रहे ना चला हो हमारा ऐसे 2 रोटी बना दिया जानलू अपना के कोनी कुछ माइयो के पास्ता से बना के खा लो ना मम्मी जी मन नहीं के कर कैसन तो मानवा हमारा होता उल्टी होता सुबह ले कहीं कोनो नया बात हो तो नहीं खे ना बुझा जी बा आ तू बतैलू हो ये ना हो सास ले आए घर में इतना कुकुराट होता मम्मी जी के कुछ कहे के मन होता तो एकदम नहीं के मानत तब ओतना काम मत करी अब हम करब ओतना काम करसन चाहे मत करसन हम करब आ अपन समय से खा पियो आ नारियल पानी लिया दे तनी बाजार से आ ओकरा के ना 2 दिन 5 दिन पर पियत रही हम लिया दे अब तो ठीक ना के कर दो तब फोन हाँ तू बतियाला तो हम जाई ना हेलो जा बतियाबू तो बतियाला गोड़ लागते लीर और बबुआ हम बतिया ली अच्छा अच्छा आओ तनी तले हम कमाओ जा। तले बतियाई हेलो आ खुश रह बाबा खुश रह ठीक बाड़ा ना अरे बाबा एगो बात चले है का अरे नया सर समाचार बा हो अरे तू पापा बने वाला बड़ा हम आज ही बने वाला बानी चल आज ही उहे का देवी देवता हन माई खातिर कुछ जानत कि सब देवी गीता में कहला कि 1000 गो धाम घुमला माई के चरण धोवल एगो होला चुप रही ओइसनो माई रहे के चाही का है सुना माई रह दादा दे देख ल बिना मुंह दे के 4 गो साई देले बिया की हैं कितना चुप ना रही माने कि देखे खातिर न देली हबी देखे खातिर जो ये देखावे खातिर देली ह देख ल हिंकर देख ल चल लेके जाते दीदी चल निकल यार लगवा तनी पीछे कहीं पेड़ पीछे से लगाई का हाथ हवा तो कमजोरी हो गइल बा सही देखो ऐसे कही ना तू तई मंगा के पियर कर खाइल कर लेकिन तारा सुनाला घूमे के जहे धाम घूमे तनके में लगल जाए हे रानी मैया हमनी के अपन शरण में बोलाली बढ़िया आ सुन ल ए भौजी सुन नंबर याद दन सब कोई के हां हां ठीक है भाई माने भुला जिम जाओ केहू भुलाई तो फोन करी इना के लबलबाजी हलो कोनो एथी ना हो गावे के मेला ना हो रा कोई बनी आ के भवैया के का कहला कि भौजी कहतानी तारा का सब चली मेला दतरी में उहे तो हम कहत तनी के का भैया जी कहत तनी हमरा हंसी हवा लागल बा दिमाग काम ना करेला हो कब कब आसमान में उड़े लागेला बाबू प्यास लागल बा हैं उल्टा चले लो तनकी ए जी रुको बोतल का पानी की तो बेसलरी वाला देशवारी वाला की अरे पिए तारू तो बेसलरी वाला चुपचाप चलो पहले गाड़ी धोई जाओ बेलू पता चल तो माथा खराब हो गई ये कहना सुनो बेटा ये कहना चीज पहले रही जाए जाई कती पूछो नहीं किया कभी हो गइल हो गइल हो ये दीदी जी परिवार बनी ई का भाई रे उठ लो भौजी के का तो भौजी परुआ पेट दुखा देखो ना देखो का भाई रे दीदी बते नहीं खतम हैं अरे तारा बहिनी के का हो गइल रे गैस बनैले होई का रे फाट कोई दूध फाट गइल और मत ला के गोवा वालो अरे पानिया प्यास लागल बा जी या साला के माई के गोल ला कइबो ना कइल हलो त एक तरह होकबे कइ घोड़े पे लगल ओ सर महतारी रहवा चाहे मर गइल बराबर बा खाली देखावटी में बाड़ी एगो का रे? चीज चुप रही जा अरे अरे का हम कहत अरे रही दादा। कि घर से निकलत तन जब बुढ़िया कुरु कुरु करत या परी पर गइल ए दीदी जी ए बाबू त देखना रे ए भौजी हो अरे कहां के का होई बता अरे का भइल बा रे दादा गाड़ी उड़ी जी अरे गाड़ी कहां गया ए भैया हाजी भैया जी रुकी ना अरे हां पहले हाय देखी ना रउआ सब के महतारी के नु कुरलछनी के भवा के परल बाटे ओकनी के जान लिहसन घर में तब ठीक रहियसन हां कहल जाला कि घर से निकले के खुनिया बड़ बुजुर्ग के गोड़ हाथ अरे बाबू भौजी का हो गइल देखना पेट हम जात रही धाम को अरे आइए पेट कर दुखाला के का हो गइल जाते नहीं बढ़िया बोलावो हैं अरे घरे का कहबै यार हम तो बुझाते नहीं जाके माई से तू कहो जा जल्दी से तो जा खबर दे दिए माई के माई सब जान ली वम जा बुढ़िया के बोला के जगह जान का ली वम जा सब तहन चल उठे कुरु कुरु घर से निकलत कुरु कुरु लटकिनिया करतिया दीदी जी है ना दुखता जी हां
अब हम का कही के करे से पूछो कोई डॉक्टर ने को सने नहीं अरे गाड़ी में आओ तो रुक से छोड़ उठो तब रो उठा ना उठा तू दर आराम से चलो चलो उठो दर अब सस तू सामान तू ले लो हम सामान तू सामान लो चलो लो दूसरे लाख घूम लो धाम घूम ले जा यही से कहला कि वो बुजुर्ग के कोल ला के चले के चाहिए हो ना भाई चलो तो जाए ऐसा ही अरे अरे कुछ करी जाजी देखिए के अरे अरे गाड़ी बोला ना रे बाबू तू कहां को थारे रे गाड़िया तो हम जो हते भाई अब अमर में देखिए गाड़िया हो टेम्पो को बैठल बा आई दादा हां देखो जान ली तबे बुढ़िया ठीक रही जाती कह देबे टैक्सी से देखी मम्मी हो गई बाबा हां का हो बच्चा पेट में दर्द हां कोई कैसे हो बच्चा बा अरे चलो ये बच्चा चलो ये दादा हाय ना मत बच्चा ये दीदी जी बोली कैसे हो ये सने दादा हाय ना दादा अरे भैया देखो ना ये मुंह दवा दांत लगा आई कैसे भइल रे बच्चा बा जात रहे रे माई अरे देखो जब दादा अच्छा अब भाई कुरलक्षण के लिया के गई रहे घरे तू सब आई है कनिया ये काम हर काम में और पता है कि का भइले दादा अरे बचलिया चले दवाई के रे बच्चा के दवाई के लिए चले ए कनिया रे छोटकी उठा पानी है बच्चा दवाई के लिए के चल रे पैसा पे हम दिन नु पैसे से बैठे हां पैसा कहां 500 रुपया में दे ले रही पैसा के गुप्ता हम जाते हैं हमन के घूमे तो पैसा कहां बउए ए भाई पैसा नहीं रे भाई अरे छोड़ जा ना जा पैसा नहीं खाता अरे कोई कनिया ए छोटकी निकाल रही काहे खातिर रखले बड़े अरे के दवाई कराओ जा उठा पैसा मेरा है भाई उठा उठा टेम्पो पे बैठ हम बाहर रहनी है बच्चा घर से निकला से ना कुरु कुरु करके ना निकल जाला मिल जुल के निकल जाला बाकी हे भगवान जी हम तो पूजा करते नहीं पेट में दर्द भइल बा बैठे दीदी बैठो भाजी बैठो